सोनोटेक कैसेट्स। सियाराम, ये आकाशवाणी है। अब सुनिए हवा महल। हवा महल में मैं आज आपको सुना रहा हूँ, ये है दारू की महिमा। तो सबसे पहले दारू को किसने पिया था और दारू कहाँ से आई और दारू के कितने नाम हैं, तो ये है दारू की महिमा। भारतीय इतिहास का कीजिए अनुसंधान, देव धनुर किन्नर सभी किया सोम रस पान। किया सोम रस पान, पिए कवि लेखक शायर, और जो इससे बच जाए उसे कहते हैं कायर। तो एक बार की बात, मैंने पीकर दो प्याला, 2 घंटे में रख डारी पूरी मधुशाला। सभी विभागों में किया इसने डबल पेमेंट, पीकर न्यायाधीश जी देते हैं जजमेंट। देते हैं जजमेंट कोर्ट में पीकर जाते, तभी वकील कानूनी कला कमाल दिखाते। सरकारी गवाह को सुना अनूठी, केस जीत ले जाए गवाही देकर झूठी। भेदभाव से मुक्ति है, क्या ऊंचा क्या नीच, अहरावण पीता इसे, पीता था मारीच। पीता था मारीच, श्रवण में रूप बनाया, रावण पी करके उसको सीता जी को हर लाया। सुरा की करते निंदा, मद पी करके मेघनाथ पहुंचा किष्किंधा। अब इसमें गुण क्या है? ट्रक हो या जीप हो अथवा मोटर कार, ट्रक हो या जीप हो अथवा मोटर कार, और ठर्रा पीकर छोड़ दो 80 की रफ्तार। 80 की रफ्तार, नशे में पुण्य कमाओ, और जो आगे आ जाए, जो आगे आ जाए, स्वर्ग उसको पहुंचाओ। सार्जेंट सिपाही ड्यूटी वाले, लिड़का दो उनके मुंह पर दो चार प्याले। मदिरा देवी आपको बारंबार करूं प्रणाम, सुरा माधुरी मद में दारू तेरे नाम। दारू तेरे नाम, ब्रांडी विस्की बियर, और नित पियो तो मिले सुरग की लेन क्लियर। पूरी बोतल पीजिए होए ब्रह्म का ज्ञान। एक ही बोतल में ब्रह्म दिख जाता है। पूरी बोतल पीजिए होए ब्रह्म का ज्ञान, और नाली की बू इत्र की खुशबू एक समान। खुशबू एक समान लड़खड़ाती जब जिब्या, और डिब्बा कहना चाहो निकलती मुंह से दिब्बा। एक जगह सात शराबी बैठे, जब वो फुल हो गए, आपस में बोले, क्यों भैया, क्यों भैया सोनपाल, तू किस रोज पैदा हुआ था? सोनपाल बोला, बे मैं तो सोमवार को हुआ था। मंगलिया बोला, भैया मैं तो मंगल को हुआ था। और बुद्धि बोला, भैया मैं बुध को हुआ था, विश्राम को ज्यादा नशा था। अब वो बोला, भैया मैं तो फिस फिस हुआ था। बृहस्पति नहीं निकली, मैं तो फिस फिस के हुआ था। सुखराम बोला, भैया मैं तो शुक्र को हुआ था। और सन्नी बोला, भैया मैं तो शनिचर को हुआ था। इतवारी बोला, मैं भैया, मैं तो इतवार को हुआ था। छह मिल के बोले, क्यों बे उल्लू के पट्ठे, इतवार को तो हर जगह छुट्टी रहती है, तू उस दिन पैदा क्यों हुआ? चाल, एक बोतल और मंगा। ये हुई शराब की महिमा। आओ जी मास्टर साहब। मेरी औरत बोली, आज कहाँ जा रहे हो टाया बांध के? मैं बोलो, आज शंकरगढ़ संग्राम जमुना हरण की कैसेट भरी जाएगी सोनोटेक कंपनी में। अच्छा, वहां जा रहे हो दिल्ली? हाँ। तो एक काम करियो, जब लौट के आओ, मेरी रजाई भरवा दियो। मैं बोलो, रजाई भरवा जाएगी होरी के बाद। होरी के बाद? आज जुलम हैगी। क्यों? अरे रजाई मोकू दो भरवाए। बलमा रसिया रे ढोला, हाय रजाई मोकू दो भरवाए। अजी जाड़ा बहुत परे है बलमा। हाय हाय जाड़ा बहुत परे है बलमा, जिया मेरो घबराए, रजाई मोकू दे भरवाए। मैं बोलो, अभी ठंडे सी ना है, कंबल ओढ़ ले, रजाई फेर भरवाऊंगा जब होरी निकल जाएगी। कि ना, कंबल ओढ़ लूं? कि हाँ। दसूती ओढ़ ले, दोबरा ओढ़ ले ना, फेर का ओढ़ेगी? हाय हाय, जाड़ो डरपे सौर ते, कम्मड़ ते घुर्राए। हाय हाय, जाड़ो डरपे सौर ते, कम्मड़ ते घुर्राए। और जा पे देखे दोबरा, हाय हाय, जा पे देखे दोबरा, वा म सही सा धुजाई, रजाई भोंकू ते भरवान। लोकगीत समाप्त हुआ। ये आकाशवाणी सोनोटेक कैसेट कंपनी है। अब सुनिए चित्रपट संगीत। गाने आ रही है आशा भोंसले। गौने की रात दुखी जाई रे, गौने की रात दुखी जाई रे, सैया हिले ना डोले। गौने की रात दुखी जाई रे, सैया हिले ना डोले। काट ले जैसे कटाई रे, काट ले जैसे कटाई रे, सैया हिले ना डोले। काट ले जैसे कटाई रे, सैया हिले ना डोले। 12 बजे सुनी सैया की बोली, कौन सी रतिया किवाड़िया ना खोली। 12 बजे सुनी सैया की बोली, कौन सी रतिया किवाड़िया ना खोली। मर गई हाय मोरी माई रे, मर गई हाय मोरी माई रे, सैया हिले ना डोले। 12 बजे सुनी सैया की बोली, कौन सी रतिया किवाड़िया ना खोली। 12 बजे सुनी सैया की बोली, कौन सी रतिया किवाड़िया ना खोली। मर गई हाय मोरी माई रे, मर गई हाय मोरी माई रे, सैया हिले। सैया बेदर्दी चोली मोरी कस के, बालक बन के दबावे दोनों कस। 12 बजे सुनी सैया की बोली, कौन सी रतिया किवाड़िया ना खोली। मर गई हाय मोरी माई रे, मर गई हाय मोरी माई रे, सैया हिले ना। सैया बेदर्दी चोली मोरी कस के, बालकवा बन के दबावे दोनों कस के। सैया बेदर्दी चोली मोरी कस के, बालकवा बन के दबावे दोनों कस के। मर गई हाय मोरी माई रे, मर गई हाय मोरी माई रे। लीजिए दर्शक बंधुओं, अब आपके सामने आ रही हैं, रसिया लेकर आ रही है बेबी नाज, और उनका साथ देने के लिए आ रहे हैं आपके जाने पहचाने उत्तर भारत के मशहूर हास्य कलाकार चौधरी धर्मपाल सिंह जी। क्या बताएं भैया, ऐसी औरत पाले पड़ी है कि इस औरत ने तो मेरी नाक में दम कर दिया है। और आज तो मैं ये फैसला ही कर लूंगा, या तो ये मुझे छोड़ देगी और या इसे मैं छोड़ दूंगा। ओ जी। अरे कौन है मेरे भाई? ना कमाल कर दिया, ओ भाई बता रही है हमें। मेरा पोजीशन देख ले, मेरा फैशन देख ले, मेरी राइटिंग देख ले, कम से कम मेरा चढ़ाव उतार तो देख ले। क्या बात है, क्या बात, आज क्यों सुस्ती है, बात क्या है तुम्हारी? सुस्ती क्यों है? हम तो तुम्हारा इंतजार कर रहे थे कि कब आओगे तुम। हाँ, बात क्या हो गई है फिर? कोई बात क्या हो गई है? हाँ, कमाल कर दिया। कभी घर में तो पूछते नहीं हो। है, मुझसे कोई गलती हुई है या गलता हुआ है? जी, गलता क्या है? है, गलती और गलता तो जोड़ा है वो तो। जैसे हमारा तुम्हारा जोड़ा है, इसी तरह गलती गलता का जोड़ा है। और क्या जोड़ा है हर आदमी का, नर और नारी। इसलिए सुस्त हैं कि आज हमारी नानी मर गई है। हैं, नानी? तो हम आपका इंतजार करते हैं, हमें जाना है। कहाँ जा रही हो? अपने पीहर। नानी मर गई तुम्हारी, ये बहुत बुरा हुआ, नानी मर तो गई। अरे? नानी तुम्हारी मरी है। नानी मेरी मरी है, रो रहे हैं आप, समझ में नहीं आ रही है क्या बात है? मैं रो इसलिए रहा हूँ, इसलिए रो रहा हूँ कि मेरे भी नाना मर गए। क्या? मेरे भी नाना मरे। लो। हाँ। तुम्हारे नाना भी आज ही मरने को बैठे थे? वो बात ऐसी है, मुझे तो ऐसा मालूम होता है। कैसा मालूम होता है? हमारी, तुम्हारी नानी का और हमारे नाना का क्या? एक ही कनेक्शन फिट था। कनेक्शन। नहीं, ये बात नहीं है। ये बात नहीं है, कनेक्शन नहीं समझ रही तुम? नहीं तो। हाँ, तुमने ये समझा होगा कि ये ऑल इंडिया में जो फैला हुआ कनेक्शन, वही होता है, और क्या? बिजली का कनेक्शन। और आप क्या कह रहे हैं? नहीं, मतलब ऐसा है कि प्रेम था उन दोनों में। प्रेम था। तुम्हारी नानी और मेरे नाना में। फिर? दोनों में प्रेम, मतलब प्यार। इसलिए एक ही दिन मर गए। प्यार माने मतलब मोहब्बत। अच्छा। हाँ, मोहब्बत माने प्रेम। प्रेम माने लव, मतलब लव। हाँ। एक मैं, एक तू, I love you. ये बात थी। हाँ, ये बात थी। अब जब दोनों ही मर गए वो। हाँ। अब एक बात तो बताओ। क्या? तुम्हारी नानी जिस वक्त मरी, तुम्हारे लिए कुछ दे गई क्या वो? हमारी नानी जिस वक्त मरी ना, हाँ, हाँ। तो वो हमें बहुत प्यार करती थी। क्या प्यार, अच्छा, प्यार करती थी? बहुत प्यार करती थी हमें। नन्ही मुन्नी छोटी सी तुम्हें पाला था तुम्हारी नानी ने। हाँ, इसीलिए वो हमें बहुत प्यार करती थी। अच्छा, कुछ दे गई निशानी? जब वो मरी ना, जी। तो हमें बहुत लंबा चौड़ा एक दालान दे गई। ओहो, कमाल है, बहुत लंबा चौड़ा। कितना लंबा चौड़ा था, क्या बनवा गई दालान? बहुत बड़ा लंबा चौड़ा हमें एक दालान दे गई। अच्छा, तुम्हारे लिए दालान बनवा गई वो? हाँ। अच्छा, कितना लंबा और कितना चौड़ा और कितना, कैसा था वो, बताओ उसे। कैसा था? हाँ, हाँ, कितना लंबा चौड़ा था, कितना लंबा था? बहुत दूर तक चले जाओ। दूर तक चले जाओ? हाँ। तो मतलब ऐसा बताओ तो सही, कितना लंबा चौड़ा, उसका आकार विकार तो सुन रहे हम। उसका तो कोई आकार ही नहीं था। आकार ही नहीं था? नहीं। ओ कमाल है, कोई सिरा का के कहें, कहाँ सिरा था उसका? हैं? अरे वो तो नहीं था। ऐसे समझ लो जैसे हाँ, एक सिरा तो हिंदुस्तान से शुरू होता था ना, हाँ। तो पाकिस्तान में जाके खत्म होता था। भाई कमाल है, एक सिरा तो चीन में, हाँ। और एक पाकिस्तान में, जी हाँ। और दरवाजा हिंदुस्तान में। यही बात है ना? हाँ, यही बात। भाई बहुत लंबा चौड़ा था। तो जिस वक्त अब मेरे नाना भी मुझे देने को बैठे थे। अरे, तुम्हारे नाना भी तुम्हें कुछ दे गए क्या? हाँ, दे गए थे। नाना की मुझे बड़ी याद आती है, बस रोना बनता है जब मेरे अच्छा, रो मत तुम, लेकिन ये बताओ, नाना तुम्हें क्या दे गए? अरे, फिर वही रोना लगा रखा है तुमने। कितना रोगे? रोना आता है मुझे जिस वक्त मेरे नाना मरहूम मरे थे। हाँ, ये क्या हो रहा? ये आंसू, आंसू, आंसू निचोड़ रहा हूँ। नाना जिस वक्त मरे थे, मैं क्या बताऊं अपने नाना की बात। हाँ। मैंने कहा कि नाना, आप तो जा रहे हो, मगर मुझे तो कुछ देता। कि बेटा धर्मपाल, मैं तुम्हें क्या दूं? एक बात दे देता हूँ, तेरे उम्र भर ये काम आएगी। मैं, क्या? कौन सी बात काम आएगी, बताओ तो सही। कि काम ये आएगी बेटा, आ जरा इधर आ। मैं जब उसके पास गया, नाना जिस वक्त मरने को तैयार थे, फिर क्या हुआ? तो उन्होंने क्या काम किया? क्या किया? कि मेरे हाथ में बम्बू काठ दे दिया। क्या दे दिया? वो एक बांस दे दिया। बांस दे दिया। हाँ, मैंने कहा, "नाना जान, इसका क्या करेंगे हम?" कि बेटा, ये बड़े काम की चीज है, जिस वक्त बरसात नहीं हो, तो? किसान लोग तुम्हारे पास आया करेंगे कि बाबूजी, हमारे गांव में बरसात नहीं हो रही है, आप ऐसा करिए, बरसात कर दीजिए। तो उस बांस को लेकर के बेटा वो बद्दल में घुसेड़ देना। बरसात होती थी? अब वो कितना लंबा चौड़ा था, ये पूछो हमें। झूठ बोल रहे हो तुम। एक सिरा तो जमीन में और? और दूसरा आसमान में। लो। इतना लंबा चौड़ा था वो। अब ये पूछो कहाँ रखा जाता था? यही तो हम सोच रहे हैं कि वो रखा कहाँ जाता होगा। इतना लंबा चौड़ा? हाँ। तुम्हारी नानी के दल्लान में। लंबा चौड़ा बात। हाँ। कहाँ जा रही हो आज? जा रही, मैं अपने पीहर जा रही हूँ। ए, पीहर जा रही है? और क्या, बस जा रही हूँ मैं, अब नहीं रहूंगी तुम्हारे घर में। क्या बात है, कोई आया है लेने को तुम्हें? लो। कौन आया है, बता। तुम्हें तो ये भी पता नहीं है कि कौन आया है। हैं? अरे, मेरा छोटा भैया आया है मुझे लेने। अच्छा, अब लेने आया तुम्हारा भाई। अरे, बहुत दिन है गए बलम जी। अरे, बहुत दिन है गए बलम जी। हाँ। और सावन सगुन मनाऊंगी। और मेरो भैया आए गयो। हाँ। अरे मेरो भैया आए गयो मोहे लिवाए वे, मैं पीहर को जाऊंगी। अच्छा, पीहर जा रही है। मैं तो जाऊंगी। अच्छा, कैसे जाओगी? लेकिन तुम्हारा क्या होगा? हाँ, मेरा क्या होगा? तुम जा तो रही हो। मैं नहीं जाऊं? हाँ, न मत जाओ, मैं तो मना कर रहा हूँ। तो तुम भी चलो ना मेरे साथ। कैसे चलूं तुम्हारे साथ, बताओ? अच्छा, तुम बाद में आ जाना। कब? मैं जाऊं और तुम मेरे पीछे। अच्छा। अरे बूरा खाइबे आइयो जी। बूरा खाइबे? हाँ। अच्छा। अरे सारी ओर सरेजन से, सारी ओर सरेजन से नेक हंस हंस के बतियाइयो। सावन को महीना पिया मेरे लग गयो जी। ए जी, अब के सावन में, हमें अब के सावन में झूलेंगे हम संग सावन को महीना। अच्छा, तुम तो ये चली जाओगी वहाँ। फिर? अब एक बात और बताओ कि ये तीन बालक हैं। तीन बालक हैं? हाँ, कौन से ले जाओगी इनमें से? मैं किसी को नहीं ले जाऊंगी, अपने पास ही रखो। ओ, कमाल कर रही है, बड़े छोरा तो ले जाइए, बड़ो तो जाने। मैं किसी को नहीं ले जाऊंगी। ना, वो दो बालक जो, उन्हें तो मैं डांट लूंगा, कोई बात ना है, वो तो रह जाएंगे। मैं नहीं ले जाऊंगी। बड़ा जो लड़का है ना, वो तेरी याद कर करके, तेरी याद कर करके सुबकी लेगो, सुबकी ले ले तमाम दूध पटक देगो वो फिर। तुम ही रखना उसे अपने पास। ना, ना, तो जानेगा, तू ले जाइए वह। तीज सनू ने। हाँ। और सब कोई जावे। हाँ। अरे बहुत पुराना चलना है। अच्छा। और कुर्ता टोपी, और कुर्ता टोपी ले जाऊंगी मेरे भैया को बच के। चलना है, ये बात। सावन को महीना पिया मेरे लग गयो जी। एक ही अब के सावन में, हमें अब के सावन में झूलेंगे हम संग सावन को। अब एक और बात बताए। अब का परेशानी हो जाएगी? अब परेशानी कैसे ना है, कमाल कर दिया। परेशानी ये है मेरे सामने, जब पहले गई ना तू, हाँ। तो मैं अब मो पे रोटी करनी आवे ना है। तुम पे तो कछु ना आवे। और चूल्हा तैने ऐसे बना राखे हैं। मैं तो ऐसे बना राखे, वैसे बना राखे, बात ना बनाओ करो तुम तो बस। मैं बात ना बनाऊं, वो अब चूल्हे तेरे ऐसे हैं कि पीछे ते गोल है और आगे ते लंबो है। और लकड़िया एक ही काम करे बा। हैं? ऐसे चूल्हे बना रहा है कि वहां पे वो चूल, अब तैने बताए। तो ना करियो रोटी। मैं रोटी पहले करवे जब बैठो का हो तो का होयो मेरे संग में? का भयो? मैं कभी तो पानी ज्यादा कर दूं, हाँ। कभी आटा ज्यादा है जाए, फिर? फिर कभी चून ज्यादा है जाए। बस यही करते रहे। बस तमाम आटो और पानी और आटो और पानी, या ही तरह ते मैंने 22 किलो चून मार लियो था। फिर का करो 22 चून को? ना, ना, फिर वो पे रोटी ना हुई बाकी। तो तुम एक काम करियो, मैं तुम्हें बता रही हूँ। हाँ। दो रोटी। दो रोटी तो हाँ। बस, दो रोटी बस। बस। हाँ, कमाल कर रही है, दो रोटी। दो रोटी करवाए के जब तक। अच्छा। और तुम खाइयो दौर जिठानी के। अच्छा। अरे मेरा छोटो लल्लू। अच्छा, छोटे लल्लू ले जाएगी। अरे मेरा छोटो लल्लू, यो उठ बोलो अम्मा हम चलेंगे नानी के। छोटो लल्लू, यो उठ बोलो अम्मा हम चलेंगे। सावन को महीना पिया मेरे लग गयो जी। ए जी अब के सावन में, हमें अब के सावन में झूलेंगे हम। जा रही है क्या, ना मानेगी का? मैं ना मानूं बिल्कुल। देख, जो गोरी तू जाए छोड़ के, मैं भी जाऊं फिर मैं। कहाँ जाऊं? जाऊं, बताऊं कहाँ जा रहा हूँ? बताओ। अरे जो गोरी मोए जाए छोड़ के, और मैं तो दिल्ली जाऊंगा। अच्छा। और मैं तो दिल्ली जाऊंगा, सोनाटेक कैसेट कंपनी में कैसेट जाए बनाऊंगा। उदय सिंह आए गयो गोरी मोए लिबावे कूंजी। हाँ, उदय सिंह रावत आयो मोए लिबावे कूंजी। ए जी मैं तो जाऊंगो। हम मैं तो जाऊंगो वाके संग सावन को महीना, गोरी मेरी आई गयो। नाम है माहिल। जब ताईं 10-20 खोपड़ी नहीं फटती है, मुझे प्यास नहीं लगती है। 500, 1000, जब तक नहीं मरते हैं, जब तक मुझे नींद नहीं आती है। अब चलूं, चल लीली घोड़ी चल, शंकरगढ़ चल यहाँ से। बाबा जी, राम राम, बाबा जी, राम राम। साहब, राम राम जी, राम राम साहब, रिश्तेदार, राम राम, राम। राम राम जी। वेलकम सर। कहो, ठीक ठाक तो हो? अच्छा, एक बात बताओ छोरा। हाँ। मामा जी, आप तो बारात में भी नहीं गए। बाबा जी, राम राम। राम राम। हाँ? जागन, शादी हो गई? बिल्कुल। हाँ, हो गई। हो गई बाबा जी। कर लाए शादी? हाँ, कर लाए। तो बात ऐसी है। हाँ। शादी में बड़ी बड़ी दावत मिली। अच्छा, दावत क्या मिली? दावत मिली, हाँ। मतलब रसगुल्ला। आय हाय। अरे रसगुल्ला। हाँ। रसगुल्ला, अरे मैं ना होने सारे ने सटक जाता समझ ले। ओ गुलाब जामुन भी? जामुन, गुलाब जामुन। अच्छा, गुलाब जामुन है। हाँ। अरे मैं ना होने समझ ने सूत जा। और गुच्छेदार रबड़ी। और रबड़ी? हाँ, हाँ। आहा, अरे रबड़ी, अरे मैं ना होने पी जा तो गटकी गटकी। अच्छा, फिर? और फिर वो रायता। अरे मैं ना हो रायतो। हाँ। ओहो, रायतो। कम से कम 1 किलोमीटर लंबा। 1 किलोमीटर लंबा? हाँ। अरे कैसो रायतो? वो छत से परोस रहे थे, यूं। आहा। ढाल बांध के। ढाल बांध के ऊपर से। हाँ, हाँ। भाई वाह, कमाल है। अरे और फिर क्या हुआ? फिर क्या हुआ उसके बाद? प्रसादी होने के बाद फिर हाँ। तलवार कैसी चली? तलवार चली? बहुत, बहुत, कई हजार आदमी मारे गए। अच्छा, ये भैया मैं ना भयो, ये बढ़िया रही बात। तो आप कैसे खुशी हैं? अपना कारण बताओ। आज बहुत खुशी है। रिश्तेदार, बैठ जाओ। तुम तो नमाज वमाज पढ़ रहे हो, पढ़ लो नमाज। जाओ, नमाज पढ़ लो और क्या। अरे राम राम साहब। राम राम, आइए भाई सरदार, आइए, आइए, आइए। भाई वाह, आपके लड़के ने कमाल कर दिया। आइए, बैठिए। हाँ, अब युद्ध की खुशी में कोई गाना बजाना सुनवाओ हमें। बिल्कुल, आपका मनोरंजन किया जाएगा। हाँ, हाँ। आपकी तबीयत खुश की जाएगी। वाह, वाह, वाह। रात शाम सपने में आई, रात शाम सपने में आई और दही पी गए सरा रा रा रा, दही पी गए सरा रा रा, सरा रा रा, रात शाम सपने में आए। जब ही श्याम मोरी बैया पकड़े, जब ही श्याम मोरी, जब ही श्याम मोरी बैया पकड़े, चुरिया कर गई, चुरिया कर गई, चुरिया कर गई, झरा रा रा रा, झरा रा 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 रा। सपने में। जब ही श्याम मोरी खिड़की खोले, जब ही श्याम मोरी, अरे खिड़की कर गई, खिड़की कर गई, खिड़की कर गई, तरा रा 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 रा, तरा रा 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 रा, रात शाम सब। श्याम मोरो घूंघटा खोले। फरिया कर गई, फरिया कर गई, फरिया कर गई, फरा रा रा रा, फरा रा रा रा, रात शाम सपने में। जब ही श्याम मोरी बैयां पकड़े, जब ही श्याम मोरी बैयां पकड़े, चुरिया कर गई, चुरिया कर गई, चुरिया कर गई। एक बात तो भूल गई। एक बात मैं राजन में सुना दूं। हाँ, बिल्कुल, क्यों? जब श्याम ना, जब श्याम ने, हाँ, और जब श्याम मेरे आए पलंग पे, जय हो। जब श्याम मेरे आए पलंग पे, हाँ, मेरी खटिया कर गई, अरे रे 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 रे, खटिया कर गई, अरे रे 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 रे, रात श्याम सपने में आए। चुरिया कर गई, चुरिया कर गई, हो चुरिया कर गई। चल सार बिछा ले गोद, ओ, तेरी मेरी है सारस की सी। झूठ बोलता मेरी कोई ओ, तेरी मेरी है सारस की सी जोड़। और अरे माँ के कर घूंघट की ओट। अरे कर घूंघट की, ओ कर घूंघट की ओट, बूमड़ी सी फूटण लागी रे। और 20 बरस की नार मरद में हो टूटण लागी। अरे हो जाए मेरा तेरा साथ, हो जो तू आज रहे रात की। अच्छा। और जो तू आज रहे रात की रात, अरे लेके गंडसा हाथ। अरे लेके गंडसा। हाँ। देख लेके गंडसा हाथ कड़ब सी फूटण लागी रे। और 20 बरस की नार मरद ने हो लूटण लागी। चल आजा, चल मेरे साथ चल तू। नहीं मानेगा? ना। मैं हल्ला मचाऊंगा अभी। नहीं, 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 नहीं। तुझे पिटवा दूंगी। किससे पिटवा देगी? मत रोके मेरी गैल। हाँ, मान जा, मत छेड़े मुझे गैल में। ना, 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 चल। ना मानेगा? अभी बुलाऊं मैं। किसको? अपने रावत भैया को। अच्छा। उदय सिंह रावत मेरे भैया है। अच्छा, नहीं, वो नहीं आएंगे। वाला। वो नहीं आएंगे, सोनोटेक कंपनी में भर्ती हुए इस वक्त। अच्छा। हाँ, कैसेट बेचते हैं तो मंदिर। अभी बुलवाऊं पुलिस? हनुमान मंदिर के पास में। अच्छा। हाँ। और मत रोके मेरी गैल छैले, हो मत रोके मेरी गैल छैल, और छैल तोए ऐसो मजा चखा दूंगी तोए चूल्हे में जलवा। और बताऊं, मैं हार बेचने वाली हूँ। मैं हार बेचने वाली हूँ, अपने बलमा की प्यारी हूँ। और बताऊं, और मैं तेरी ना, मैं तेरी ना घरबारी हूँ, तो चूल्हे में जरवा दूंगी तो। और क्या तेरी असलियत बता दूं क्या तू? क्या है? और तू मूरख, तू मूरख गधा अनारी है। मूरख गधा। तू मूरख गधा अनारी है, हारन की कीमत भारी है। मेरे हारन की कीमत भारी है, क्यों तेरी कमर खुजारी है? ऐसा मारूंगी, बगीचे में रहती हूँ, मालन हूँ मैं, ऐसा मारूंगी। क्यों तेरी कमर खुजारी है, तेरे दांतन ने तुड़वा दूंगी। और सुनो। और क्या बात है? तू गधा है, मूरख है, अनारी है। अबे, ये गाली दे। हैं? हाँ, पढ़ा लिखा आदमी देख नहीं रही है? क्या? बैग लगा हुआ है, बेंत है हाथ में, टाया लटका हुआ है। तूने धर्मपाल थानेदार का नाम सुना है मथुरा में? कौन है? धर्मपाल थानेदार नहीं, पूरा मंत्री है। अच्छा, चौधरी धर्मपाल। चौधरी धर्मपाल, ब्रज नौटंकी कला केंद्र अध्यक्ष। अच्छा, क्या करेंगे वो? जो धर्मपाल सुन पावेगो। अच्छा। मान जा मूरख, सुधर जा। और जे धर्मपाल सुन पावेगो, तो पकड़ बांध ले जावेगो। ओहो! हाँ। तो आज बांध ले जावेगो, लेखराज भी नहीं बचावेगो। सुन ले मूरख, ओ लेखराज भी नहीं बचावेगो, तोए भट्टी में गिरवा दूंगी तोए। मानता? नहीं मानूंगा, मैं नहीं मानूंगा। नहीं मानेगा? ना। अभी हल्ला मचाऊं मैं? चल, चल, चल। अरे कोई हो तो बचाओ, बचाओ। अरे कोई बचाओ। आजा, आजा, आजा। बचाओ। हट! नालायक, चुप! बाबू जी, नमस्ते। क्यों छेड़ रहा है इसको, लड़को? होमगार्ड है मैं। इसको कौन, क्यों छेड़ रहा है इसको? ये तुम्हारी क्या बहन है फिर? ये मेरी घरवाली है। वहाँ खड़े रहो। वाह, क्यों, बदबू आ रही है क्या? आप खड़े रहो वहाँ। हैं? खड़े रहो। कहिए बाबूजी। क्या बात है, बताओ। ये कौन है? फोटो लेंगे, इधर आ जा। और अबे, इतने बेंत मारूंगा, समझे? मैं उससे बात कर रहा हूँ, वहाँ खड़ा रहो। अच्छा, दूर रह जाए। खड़े रहो दूर। अच्छा, इससे बात कैसे करोगे? इधर आओ। ये? कमाल है, ये मेरी औरत है सरकार। मैं कह रहा हूँ, तेरे बेंत लगाऊंगा, वहां खड़ा रहा। आप पुसीले, पुसीले। अच्छा। पुसीले। वर्दी नहीं पहचानता, बेवकूफ, गधा। अच्छा, नहीं बोलेंगे, पुसीले। पुसीले नहीं, पुलिस कहो, पुलिस। हाँ, पुसीले। कहाँ से आ गया जब? हाँ। गमार। कौन सी चौकी से आए? अबे, मैं कह रहा हूँ, तेरे बेंत मारूंगा, सुधर जाएगा, समझे? तुमको मालूम नहीं है, शंकरगढ़ की चौकी से आए। अच्छा, अच्छा। महाराज शंकर सिंह के यहाँ से आए पुलिस वाले। सल्यूट फिटेंगा। क्या? हाँ, बोल। हाँ, आ गो होश। हाँ, खड़े रहो। अच्छा, क्या बात है, बताओ। तुम्हारा नाम क्या है? बाबूजी, मेरा नाम तो नवले मालन है। चौबे, तेरा नाम क्या है? मेरा नाम? हाँ। मेरा नाम धतूरा माली है। धतूरा माली है जी। धतूरा माली क्या होता है? ये चमेली है, चमेली। मेरा नाम और मैं धतूरा हूँ। बाबूजी, मैं तो बागों में रहती हूँ, माली मुझसे पानी से सींचता है, इसे पूछिए कौन है? चौबे, तू कहाँ रहता है, तुझे कौन सींचता है? मैं धतूरा हूँ, धतूरा माली। धतूरा क्या होता है? हैं? ये बागों में रहती है, तू कहाँ रहता है? मैं घूरे पे खड़ा रहता हूँ। इसे माली पानी से सींचते हैं, मेरे ऊपर कुत्ता मेहरबानी कर जाता है। कि क्या बात है? क्यों छेड़ रहा था इसको? ये लड़के आई है हुजूर। क्यों लड़के आई है? चाबी इसी के पास है और तीन बच्चे हैं छोटे छोटे, मकान के अंदर उनको बंद करके चली आई है बाबूजी। भेज दो इसे। क्या चाबी इसके पास है, बच्चे को बूंद के चली आई है ये? हाँ, लड़ाई हो गई है आज। मैं तुम्हारे बच्चे हैं? हाँ, हाँ, चल आ जा, आ जा। इधर। बदतमीज। ऐसा करो, तुम्हारा फैसला मुझसे नहीं होगा। अच्छा, तुम आप महाराज के पास चलिए, शंकर सिंह महाराज हैं यहाँ के। शंकर सिंह महाराज के पास? हाँ, उनके पास चलिए। अच्छा, ठीक, ये बात ठीक है। आइए। चलो, ठीक है। चलिए, हम चलते हैं। चलो, देख, ये कोठरी में बंद करेंगे। ये पुलिस वाले, ये चल, बदतमीज। ये कोठरी में बंद करेंगे। महाराज के जीवन की जय हो। क्या है? महाराज। ये क्या ड्रामा है? ये बदतमीज इस लड़की को चौराहे पर छेड़ रहा था। ये छेड़ रहा था। मैंने पूछा, क्यों छेड़ रहा है? ये कहता है कि ये मेरी घरवाली है। और मैं इससे पूछता हूँ, ये कहती है कि ये मेरा कुछ नहीं लगता है। क्यों? महाराज, मेरी औरत है ये। औरत है? हाँ, और तुम्हारे पुसिल वाले लेवा लाए। पुसिल नहीं, पुलिस कहो, ये महाराज का दरबार है, समझे? हाँ, पुलिस नहीं, पुसिल है। महाराज। खड़े हो। तुम क्यों नहीं जाती इसके साथ? महाराज। महाराज, ये खामखा गमार मेरे पीछे पड़ रहा है, खामखा मुझे छेड़ रहा है। तुम्हारा कोई रिश्ता नाता नहीं है? मेरा कोई रिश्ता नहीं है महाराज इससे। नहीं महाराज, ये बात नहीं है, बच्चों को बंद करके चली आई। खामोश। दरबार है महाराज का। हम कब घर बार समझ रहे हैं, दरबार है। पीछे हटो। जी, हट गए। सिपाही। जी। कहिए महाराज। तुमने पहचाना नहीं इनको? नहीं महाराज, हमने नहीं पहचाना, ये कौन है ये? पहचाना नहीं? नहीं। ये हमारे शंकरगढ़ का मशहूर मस्करा है, इसका नाम धर्मपाल है। क्या इनको ही धर्मपाल कहते हैं? हाँ, यही धर्मपाल है, देख ले। अच्छा जी। अच्छी तरह पहचान ले। पहचान लिया। हाँ। इन पे हम ही नहीं, ये पूरा शंकरगढ़ जी। इनके इस रूप का, इस रंग का, इस और हास्य अभिनय का बहुत ही ज्यादा आशिक है। जी। और रोजाना ये ऐसा ही रूप बदल के आते हैं और हमसे इनाम ले जाते हैं। जी हाँ, जी हाँ, जय जयकार बनी रहे। अब इनको 500 रुपए दो और इनको यहाँ से ठीक है महाराज, जो आज्ञा। हाँ जी, 500 रुपया, 501 कर दो। क्या? 501। ठीक है, 501 मिल और नहीं, 1 रुपया दो, ऐसे विदा कर दो। अरे, इतने बेंत मारूंगा, समझे? कुश्ती की तासीर हमारे, अजहारों के दरमियान, और जी 60 बरस के बूढ़े भी अजी हो, और जी 60 बरस के बूढ़े भी कोई जानो के काट। कोई साहिबान आ तो रहे हैं सामने से। क्या बेच रही हो? क्या है? क्या मामला है? अजी बाबूजी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। क्या कहने भैया, माल तो कंटान है। ए! हैं? क्या बक रहा है? क्या बेच रही हो? ऐसी क्यों घबरा रही? ओफो, बड़ा गरम माल है। हाथ मत लगाए, काट दूंगी। हैं? बाबूजी। हाँ, क्या बेचती है, क्या है ये? हार बेच रही हूँ। किसके हाड़ हैं? अरे निपुत्ते सत्यानाशी, हाड़ नहीं। और किसके हाड़ बेच रही है? हाड़ नहीं है, गजरे। अच्छा, गाजर अंदर छोड़ आई है खेत में, गजरे काट लाई है। बुद्धू, गजरे। हैं? माला, फूल माला। फूल माला? हाँ। अच्छा, तो क्या कीमत है, क्या सिफत है? कीमत तो कुछ भी नहीं है। क्या सिफत है इसमें, कीमत क्या है इसकी? ए, हाथ मत लगाए। नहीं, हार को पूछ रहा हूँ मैं। कीमत इसकी हाँ। बताऊं? हाँ, हाँ। सिर्फ 1 लाख टके का एक फूल है। हैं? बस। 1 लाख टके का एक फूल? हाँ। और इसमें सिफत क्या है? सिफत बता दूं? हाँ। अजी शोभे पहर हमारो हरवा, ले प्यारी को संग। अजी शोभे पहन हमारो हरवा, कोई ले प्यारी को संग। अरे बता दूं, रावत जी, तुमको बता दूं क्या? बिल्कुल बताओ, यही तो कैसेट बेचेंगे। अच्छा। हाँ। और शोभे पहन हमारा हरवा। हाँ। और ले प्यारी को संग। और? और वो दमखम हारे नहीं रात भर। अच्छा। ए मोदी सुन ले। अच्छा, अच्छा। और दमखम हारे नहीं रात भर, कोई करे बराबर जंग जी कोई। ये कसम खसम की है तुझे। ए मोधू। क्या? मेरे खसम की कसम दिवा रहा है? कसम खसम की है तुझे। क्यों? अरे सच्ची सच्ची बोल। तो क्या मैं झूठ बोल रही हूँ? और कहे हाड़ का मोलिया मलनिया अपना कहती ये मोल। हैं? ओहो, ये बात। अरे अपना कहती मोल। अरे अपना कहती मोल फिरे, और जवानी में इठलाई है। अरे काजर बिंदी लगा चमक चौदस ये बन आई। ओ काजर बिंदी। और मुश्किल से कोई क्या कीमत बताई है तूने? 1 लाख टके का एक फूल। अच्छा। अरे मुश्किल से कोई दे हार की, और पाई दो पाई है। अरे जिसकी कीमत लाख टके की रे तूने बतलाई। अरे जिसकी कीमत लाख टके की। और फिरे है, फिरे है मोहड़ा खोले। क्या करूँ और? हाय हुसन चमकाती डोले। वो तो चमकाऊंगी। हार ले ले हार। ए, बदतमीज। हाँ, समझ सच्ची मन माहे, समझ सच्ची मन माहे, ग्राहक। अच्छा? तेरे ग्राहक बहुत हैं यहाँ। हाँ। अरे मूर्ख, क्या है? तू मेरे साथ चलेगी अब। कहाँ चलेगी? हाँ, चल मेरे साथ। कहाँ? हैं? कहाँ? सोनोटेक कंपनी है ना? ए, मैं नहीं जाऊँ। Cassette company. मैं नहीं जाऊँ। अरे, दोनों के फोटो आएंगे उसमें। मैं तो अकेली फोटो दूंगी। तुझे नौटंकी में, धर्मपाल की नौटंकी में कर दूंगा। क्या? हाँ, सोनोटेक कैसेट कंपनी में चल वहाँ। अरे मूर्ख गधा, तुम्हारे संग नहीं जाऊँ मैं। अच्छा? हाँ। देख समझ सच्ची मन माहे, अरे ग्राहक तेरे हजार हाड़ को, हे! या कोई ग्राहक ना आए, रंग बरसे वो। होते हैं यहाँ। अच्छा? हाँ, तेरे हार का कोई ग्राहक नहीं है। हाँ, चल। मेरे साथ मस्करी मत करे। क्यों, क्या बात है? अरे, मैं अकेला हूँ, तू भी अकेली है। तुम अकेले हो? हाँ, हाँ, चल। झूठ बोल रहे हो? नहीं, नहीं, अकेला हूँ मैं भी। देख, पढ़ा लिखा आदमी हूँ, ऐसा ना पढ़े लिखे हो? हाँ। मुझे तो तू गमार, मूरख, लुक्खा लग रहा है। अरे, कमाल कर दिया, ये टाई नहीं देख रही है? टाया है, टाया। टाया? टाया। अच्छा। फैशन देख ले मेरा। ये फैशन है? क्या तुम पढ़े हो? फैशन देख ले, कलर देख ले मेरा, पोजीशन देख ले। हाँ। देख लो इसका फैशन, मोधू दास का, गमार का। कम से कम मेरी राइटिंग देख ले, मेरा चढ़ाव उतार देख ले कम से कम। बदतमीज, क्या चढ़ाव उतार है? बदतमीज बता रही है। चल, चल, चल। हाँ। और साथ हमारा मसकरी और तू करे चला बैसेन। अरे, अच्छा, ए, हाँ। यहाँ क्यों मार रहा है? ये हवा बंद हो गई है ना। बदतमीज, हवा बंद हो जाती है तो आँख चलने लगती है तुम्हारी? हाँ, जब हवा बंद हो जाती है, मेरी आँख चलती है। ए, मूरख, कहाँ से आ गया सवेरे सवेरे? और तू करे चला बैसेन, अरे मसकरा मैं न कछु लगूं तेरी माँ बहन। तेरी माँ बहन, तेरी माँ बहन ना लगूं मैं। देखो, लड़का। और मैं ना तेरी माँ बहन जो हंस के। ऐसा मारूंगी। ऐसे मार। और मैं ना तेरी माँ बहन जो हंस के। अच्छा। ओ, और मैं ना तेरी माँ बहन जो हंस के, फारे दंदानों को, और तू फारे दंदानों को, और चल हट। ए? और चल हट, ज्यादा मुंह ना लगाऊं मैं तुझसे इंसानों को, तुझसे इंसानों को। क्या बात है? ओ छोरे। मेरे अजी मेरे गजरे, ओ गधा गमार, मूरख लुक्खा, सुन ले मेरी बात। मेरे गजरे हारों को है कदर कदरदानों को, मेरे गजरे हारों की है कदर कदरदानों को। तू क्या कदर करेगा? देख हंसराज जी को कदर है मेरे हारों की। और रावत जी को कदर है। आज मेरे गजरे हारों की है कदर कदरदानों को। क्या तमीज हो सकती है तुझसे उल्लू हैवानों को, उल्लू हैवान। बेवकूफ सुन, जो पहने सो पहचाने और गधे मूरख क्या जाने। अच्छा। महक से दिल खिलता है और बेवकूफ 1 लाख टके का एक फूल मिलता है। हाँ, यानी 1 लाख का एक फूल मिलेगा। हाँ। तो एक बात सुन, मैं अकेला हूँ, तू भी अकेली है। अब मेरी तरफ देख ले। फिर मैं क्या करूँ अकेला तो? हैं? मैं क्या करूँ? ओ सामण किसी, ओ मत न्यू। अरे ये सामण किसी घटा छटा सी मके छूटण लागी रे। और 20 बरस की नारी मरद ने हो लूटण लागी। जाएगा। बहुत अच्छा। और ये पत्र शंखपति महाराज को दे देना। अच्छा, ये पत्र महाराज शंखपति के यहाँ जाऊं? हाँ। पंजाब में? पंजाब में, सियालकोट। मैं नहीं जाऊंगा महाराज। क्यों? नहीं, मैं अपनी बहू का अकेला ही आदमी हूँ। ये क्या बात करते हो? बहुत दूर पड़ती है यहाँ से जगह। क्या हुआ, सब व्यवस्था है। फिर ऐसा करिए, एक ऊँट दे दो मुझे। ऊँट का क्या करोगे? वह सवारी करूंगा। ठीक है, दे देंगे। और फिर उस पे, एक ऊँट पे होटल ला दिए। होटल? हाँ। अच्छा। चाय का होटल। चाय के लिए? चाय बहुत पीता हूँ मैं। अच्छा, अच्छा, ठीक है। मैं घंटे भर में 64 चाय पी लेता हूँ। ओ, 64 चाय? और चाय भी पीता हूँ बर्फ डाल के। ओह। और देसी कुतिया के दूध की चाय। ठीक है, सब व्यवस्था करवा दी जाएगी। ठीक है, अभी जाता हूँ महाराज के पास। अब मुझे महाराज शंखपति पंजाब नरेश महाराज के यहाँ जाना है। महाराज के जीवन की जय हो। कहाँ से आना हुआ है? मैं महाराज आपके पास में पत्र लाया हूँ। मैं कुसुम नगर से आया हूँ। कहिए, आपको पढ़ के सुनाऊं? सुनाइए। अच्छा, अभी सुनाई देता हूँ। इसमें लिखा है, लिखते हैं, जनाब मन कद्दू खां, वालदा तोरई, साकिन करेला, जिला कटिहार का रहने वाला हूँ। वादा करता हूँ, जो ककड़ी ने खीरे खां से कर्जा लिया है, उसमें आलू बैंगन। सुनिए। माफ करना, ये तो सब्जियों का पर्चा सुना दिया मैंने आपको। ये पर्चा, वो सब्जियों का जोड़ लगाया था स्वयंवर में, वही पर्चा मैंने आपको सुना दिया। क्षमा करना महाराज मुझे। पत्र में मेरी बगल में लगा हुआ है, ये है, इसमें लिखा है, श्री श्री 108 श्री फूल चक्र महाराज पंजाब नरेश महाराज की नमस्कार। फूल चक्र महाराज की पंजाब नरेश महाराज को नमस्कार। आगे समाचार यह है, मेरी लड़की फूलंदे का स्वयंवर है। तारीख 72 है, 82 है, क्या लिखा है जरा? 72 तारीख नहीं हुआ करती है। महाराज, इसमें दवात फैल गई है, क्या बताएं। आप लगाइए, 22 तारीख लगा लीजिए। ठीक है, हम देख लेंगे। हाँ, हाँ, देख लेना आप। 22 तारीख का स्वयंवर है। शर्त यह है, 150 गज ऊपर मीन है, नीचे तेल का कढ़ा है। जो भी राजा अथवा राजकुमार परछाई दे करके मीन को बींधेगा, यानी मछली को मारेगा, उसी के साथ में फूलंदे की शादी कर दी जाएगी। खत लिखता खत आभारूं और बाल बच्चे मर गए, जीने से लाचार। मेहरबान कदरदान, आगे हथकड़ी पीछे चालान। इसका मतलब? आप हमारी बात की कदर करेंगे कदरदान। वाह। आगे हथकड़ी पीछे चालान। इसका मतलब यह है, जिस वक्त आप मीन मार देंगे, मछली को मार देंगे, तो आगे आगे आपका घोड़ा होगा। अच्छा। वो तो हथकड़ी बन गई। और पीछे चालान, पीछे लड़की का डोला होगा। वाह, अरे तुम समझदार भी बहुत हो, हैं? तो महाराज जल्दी करिए, ऐसा ना हो, हाँ, स्वयंवर ठंडा ना हो जाए। शुभ संदेश लेकर के तुम आए हो। जी। मैं देख रहा हूँ तुम्हारा चेहरा थका हुआ है। जी हाँ, जी हाँ। इसलिए आप मेहमान खाने में जाइए। हैं? वाह, कमाल है, मेहमान खाए जाएंगे आपके यहाँ? मेहमान खाए नहीं जाएंगे, और? जो भी अतिथि आता है। मैंने पहले मना किया था। रोते क्यों हो? मैं अपनी बहू का अकेला ही आदमी हूँ। आप कह रहे हैं कि मेहमान खाए जाएंगे वहाँ। जो भी मेहमान आता है वो अतिथि के रूप में आता है, हैं? समझे? जी। उसका भोजन की व्यवस्था होती है वहाँ पर। अच्छा, अच्छा, हाँ। भोजन, अच्छा, भोजन पानी मिलेगा। हाँ, जाइए। हाँ, बहुत अच्छा, बहुत अच्छा। महाराज, जल्दी करना। अच्छा, ठीक है। ठीक है महाराज, जय हो। महाराज के जीवन की जय हो। जाओ, जाओ, आनंद करो। बादब, बामला या होशियार, हमारे शहंशाह हुजूर तशरीफ ला रहे हैं। बादब। बामला या होशियार, हमारे शहंशाह हुजूर तशरीफ ला रहे हैं। हुजूर आली, आप तो हमारे मुल्क रूम के बादशाह हैं, और ये शहर कोतवाल की वर्दी आज कैसे पहनी आपने? इसका सबब? मुल्ला डकारू। जी। हमने सुना है तुम्हारे हलके में बहुत गड़बड़ हुआ करती है। मेरे हलके में? कमाल है बाबा, कमाल कर दिया। मेरे हलके में हुजूर आपको कोई गड़बड़ नहीं मिलेगा। मेरा हलका आप चेक कर लीजिए। तुम्हारी काफी शिकायत आती है। चपरासी, देव, ये लीजिए, ये मेरा हलका है। मुल्ला डकारू। आप चेक कर लीजिए, ये मेरा हलका सब। ये फखरुद्दीन चाय वाले का चालान क्यों किया तुमने? फखरुद्दीन है चाय वाला। इसका मैंने चालान आज किया है। क्यों किया है? ये कुतिया के दूध की चाय बेचता है। क्या बकते हो? जी हाँ, उसके पिल्ले भूखे रह जाते हैं, कुतिया के दूध की चाय बेचता है। ये नसरुद्दीन है। ये नसरुद्दीन का, हाँ, तांगे वाला? हाँ, इसका भी आज चालान किया है मैंने। तांगे वाले का? ये हाँ। इसका क्यों किया? इसके तांगे में जनानी सवारी बैठी थी और घोड़ा नंगा था। क्या बकते हो? सभी तांगे वाले अपने अपने घोड़ों को बेल बॉटम पहनाया करें या लाइलॉन की कच्छी। हाँ, मैं लड़ा करूँ। जी, अब आप बताइए हुजूर। सब देखूंगा मैं। देख लीजिए। मैं लड़ा करूँ। जी। तुम्हें कुछ इस तरफ दिखाई दे रहा है? हाँ, एक आदमी खड़ा है। कौन है भाई? अरे, ये ठंडी सड़क है, खड़ा होके गरम पेशाब कर रहा है। जी।